आज मौसम अब्बड़ बने अउ सुघर लागत हावय अउ घरो घर तैयारी चलत हावय। देवारी, देवारी, देवारी। थोरकिन दिन में दिवारी तिहार अवइया हावय अउ कोको के घर वाला मन अपन घर ला सजाए बर लगे हावय। हाँ, हमर नवा अंगरखा। नहीं, एला अभी कुन नहीं पहिनना हवय, एहर दिवाली बर हरे। येला पहिन के मैं राजकुमारी जैसे दिखहूँ, अउ मैं हई राजकुमार। राजकुमार, अपन थोबड़ा ला देखे हस बेंदरा कहीं के? बेंदरा काबर? काबर ढोला उलान, बांटी के बड़ शौक हवय ना। लड़का मन उदिम करे बर अंगरखा ला देखत हवय। हाँ दाई, दादा। नोनी बाबू हो। हमन ला देखव तो। बहुत सुंदर। मैं कहे रहे हूँ ना। दाई, लुलु अउ तोरीटो घलो सुघर। अब्बड़। रेम अउ ब्री ह आघू ले बिजली के लिए बल्ब ला लगा दे रिहिस हावय अउ अब लालटेन लगावत हावय। वाओ! देवारी में अब्बड़ मजा आथे ना, अतेक कलेवा अउ अंजोर, अउ देवारी के सबसे सुंदर जिनिस पटाखा। फटाका? ओ यस, हव, महू ला पटाखा फोरे में बने लागत हे। बूम! ओहो, मोर लइका मन, मोला माफ करिहा, तुमला एक ठन बात बताए बर भुला गेंव। हमन दिवारी में ई फटाका मन ला नइ फोरे सकन। का? काबर? फेर हमन फिलिम में देखे हावन, देवारी में मनखे मन फटाका फोरत हे। हव, ओ तो भारत म फोड़थे, हमन इहाँ नइ फोड़ सकन। हमला अपन देश के नियम ला माने बर पड़ही। अउ तुमन सुना, दिवाली हर केवल जो है ना फटाका फोड़े बर नइ होइस। अपन के ददा के गाथा ला सुन के कोको अचंभा में पड़ गिस। फटाका फोरे के का गत केहेव आप मन? हव, बने कहत हावस तेंह। का तें अउ जोजो घर ला सुघर सजाए बर मदद कर सकथव? हाँ, ओके। लड़का मन अपन दई ददा के मदद करिन। जोजो अउ लुलु ला कोनो फरक नइ पड़िस, लेकिन कोको बड़ संसो में पड़ गे। वो रथिया जब सब सुत गे रिहिन, कोको जम्मो रथिया चांदनी मन ला देखत रिहिस। फटाका फोरे के बिना देवारी का काम के? वो कतका सुघर हे। हाँ, एक ठन टूटत चंदैनी। कोको झटकुन अपन आँखी ल बंद कर लिस। कोनो उदिम करके जादू के देवारी मनातेन। हाँ। फेर एहर टूट के झरा चांदनी नइ रहिस, ये तो कोको के सियान दादी रहिस, अउ ओहर कोको के मन के गोठ ला सुन डारिस। मोर नानचिन कोको ला फटाका फोरना हे। कोनो बात नहीं, तेहा एक ठन जादू जैसन देवारी देखना हवे। मेहा तोर मन के गोठ ला पूरा करे हव। सुघर। मुआ। गुड नाइट कोको। दूसरा दिन बिहनिया कोको नाश्ता करे बर आइस। सुघर दिन मोर लइका हो। जोजो, का तें लुलु के चॉकलेट देखे हस? नो। ले मिही खोज लुहूँ। कोको, का तें देखे हस? अब्बड़ अकन पिपरमिंट। चोको। ओ कोको, बताए नइ रहे ए जिनिस तोर करा हवय? हाँ, फेर ये मोर करा नइ रिहिस हावय। लागत हे अबिन ले नींद में हवस, आगू में रखे जिनिस तोला दिखत नइ हावे। मेहा नींद में नइ हव। तुमन दूनों झन झगरा लड़ई बंद करव। कोको, रोटी खा के मोर संग रंगोली बनाए बर लागबे। महू हा, महू हा। नहीं, मेहा चाहत हों तेहा मोर बर दूसर काम कर, तेहा मटर छील सकथस। ओ। कोको हड़बड़ हड़बड़ नाश्ता करिस अउ अपन दाई के संघरा रंगोली बनाए बर जात रिहिस। लेकिन जिसने ओहर शुरू करे बर रिहिस, टेलीफोन के घंटी ह बाजिस। मेहा थोरकिन पाछू आवत हंव, तेहा शुरू कर। मैं का करव? ए करा एक ठन गोल, ये करा एक ठन छापा, अउ एको कन बिंदी। अब ठीक हावय। अउ अब बस। हाँ? कोको चमक गिस। रंगोली ठीक उसने बनिस, जिसने ओहर चाहत रिहिस। लेकिन कैसे? मैं आ गेंव। ओ, कतेक सुघर हे। कोको? हाँ? ए तो अतेक जल्दी अउ अब्बड़ सुघर हवय। नहीं, फेर मेहा। मोर मयारुक नोनी अउ ओकर जादू जइसे काम। जादू? हाँ? काश हमन एक ठन जादू देवारी मनातेन। हाँ, माय विश। पर मोर ऊपर काकर आशीर्वाद हवय? फेर तो ये बछर के देवारी सबले सुघर देवारी होही। कोको अपन जादू के बारे में कोई ल नइ बताए रहिस, लेकिन एकर मतलब ये नइ रहिस कि कोको हर कोई बदमाशी नइ करय। वो दिन ओकर ददा ह काम ले जल्दी घर आ गिस। ददा! ओ मोर लइका मन, तुमन ला बड़ सुरता करहां। अउ मोला? तोला भी सुरता करहां मेहा। तुमन बर एक ठन अचंभा हवय। ए देखव तुमन। रेम ह एक ठन फोटो दिखाइस, जेहा दिवारी तिहार के फोटो आय, जेहर तीर के एक ठे गांव में होत रिहिस। आज रात कुन हमन उहां जा सकत हन। उहां खाना खाबो अउ कंडील नाच गाना करबो। अउ फटाका? बूम, बम, धड़ाम, फटाका फूटही। ओ तोरी टा। फटाका फूटही, फटाका फूटही, फटाका फूटही, ये फटाका फूटही। हमन ला झटकुन तैयार होना चाही, नइते अब्बड़ बेरा हो जाही। अब्बड़ बेरा नइ होवय। हमन तैयार हवन। लुलु खालो। उमन जल्दी-जल्दी वो गांव के तरफ निकल गेन, जहां दिवाली होत रिहिस। मेहा फटाका फूटे के बेरा ला देखत हवं। मोर मयारू कोको, ते जानथस ना, दिवारी तिहार ह फटाका फोरे भर के तिहार नी हरे। हाँ, ददा घलो अइसनेच कहे रिहिस हवय। अच्छा, सही कहत हस, दिवाली हर कछु पाए के निसानी हवय। एहर अंजोर के तिहार हवय और जिंदगी में एहर अंजोर बगराथे। कुछ भी होवय फेर, बिना फटाका के देवारी के कोनो मतलब हवे? चलो, जाके देखबो। हमन गांव म पहुंचनेच वाला हन। ओ देखो, अंजोर दिखत हवय। उत्सव बर पूरा गांव ला सजाए बर लगे रिहिन। खुशी के मारे टोरीटो अउ लइका मन एती ओती घूमत रिहिन। हाँ, देख तो कतका अकन कलेवा। मेहा कइसे दिखत हंव? बड़ सुग्घर, जइसे पिलही दिखत हस। आपो मन घलो। अरे वाह, सब्बो चीज कतेक सुग्घर हवय ना। रद्दा भर में कंडील लगाइन त रद्दा ह रंग बिरंगी हो गिस। जम्मो रद्दा ह बिजली के बल्ब लगे से चमकत रिहिस अउ सब झन त्योहार के खुशी में झूमत रिहिन। कोको फटाका के खोज में एती ओती घूमत रिहिस। सुनवा तो, आज रतिया यहाँ फटाका फोरही का? फटाका? कोनो फटाका न फुटहे बेटा। ये सुनकर कोको के दिल हर टूट गिस। एहर नियम के उल्टा हरे बेटा, फेर बादर के कंदिल दिखबे करही। हाँ, हाँ, यहाँ कोनो फटाका नहीं फोराय। मनखे मन लड्डू खात रहिन। दिन ह डूब गे रिहिस अउ आसमान में कतकी कन चांदनी मन दिखत रिहिन। ओ, अतका सुघर चंदैनी मेहा कभू नहीं देखे रहेंव। हाँ, अतका कन। काबर कि ओती बिजली लगे हे, बल्ब के अंजोर में एला देखे नहीं सकन। अगर हमन फटाका फोड़तेन त अतेक उजाला कहाँ दिखतिस, धुआं म खो जतिस। सही में? अउ फिर देवारी के मेला ह शुरू हो गिस। मनखे मन नाचत गात रिहिन अउ अपन पसंद के खाना खात रिहिन। लेकिन कोको हर जल्दी बोर हो गिस। थोकन अउ मजा करथन। वह जादू करके आनी-बानी के रंग मन ला हवा में फेंक दिस। वाह! ये! वाह! वाह! कौन करत होही? कोई नहीं जानत रहिन कि ओहर कोको रिहिस। कोको कंडील मन ला हवा में घुमात रिहिस अउ अपन जादू से रंगोली बनात रिहिस अउ मनखे मन हैरान रहिन। रेम, का ये कार्यक्रम के हिस्सा हरे? मोला नहीं पता। हाँ, थोकन सुरता लेथव। हाँ। कोको अपन के परिवार मन ला ढूंढत रिहिस। ओला कतकी कन गुलाब जामुन, पेड़ा अउ काजू कतली खाए बर मिलिस। महू ला दे, अतक अकन कलेवा ला खाबे त तोर दांत ह टूट जाही। त फेर मेहा बिना दांत के रोजे हंसहूं। दाई ला, कोको के दांत टूट जाही। का हो गिस? कोन जनी दाई, मेहा तो बने हंसत रहेंव। हाँ, दांत ह लौट गे, फेर वह तुहर दांत नोहे। ओह जोजो, ते कत्तेक मजाक करथस। फेर? का कोनो टोरीटो ला देखे हो का? कोई नहीं देखिन। मेहा ओला खोजत हव। कोको भीड़ से निकल करके आगे चल दिस। ओहर देखिस कि टोरीटो ह दूसरा कुत्ता संग खेलत रिहिस। हाँ? टोरीटो! उतलइन कुकुर के पिला। सुन तो, एहा तोर कुकुर के पिला हरे का? हाय, हाँ, मेहा कोको अउ ई टोरीटो। मोर नाम जिया हरे, अउ एहा मोर कुकुर कैरेमल। मैं अब्बड़ खुश हों कि मेहा ओला तिहार म ले जा सकथों। हाँ, धन्यवाद कि यहाँ फटाका नहीं है। अब अइसने काबर कहत? तोर कुकुर कैरेमल फटाका ले डेराथे? हाँ, सब्बो जनावर मन डराथे, काबर के फटाका में बड़ आवाज होथे। मोला जनबा नइ रहिस। ओहर टोरेटो के चेहरा में खुशी देखिस। ओला याद आइस कि जब भी जोजो जोर से आवाज करे, तो टोरेटो ह डर जात रहिस। ओ, मोर मयारू टोरेटो। ओकर बिना वो यहाँ आए के बारे में सोच भी नहीं सकत रहिस। मैं तोर पीरा ला समझत हावे। एकरे सेती मोला देवारी के तिहार मनाए बर बने निक लागथे, काबर कि ये उछाहू कुछ पाए के मन करथे। मोर ददा अइसने कहे रहिस, मेहा ओकर गोठ नइ सुनेंव। एकर का मतलब? देख, मोला अंजोर ह बने लागथे, एकर ले मन में उछाह आथे। मोला अपन संगवारी उछाह में देखथव, तो मोला घलो उछाह लगथे। त मेरा सोचथव, अंजोर मतलब उछाह अउ सुख हवे। उछाह अउ सुख ह अंजोर हरे। अब लालटेन मन ला हवा में उड़ाए के समय आ गे रिहिस। सब लोग इकट्ठा होइन अउ लालटेन ला जलाए बर लगिन। ओला आराम से ऊपर उठाइन। कंडील के चमक हर ये घनी अंधेरी रात ला रोशनी से चमका दे रिहिस। मोर जादू ला करके देखव। कोको अपन जादू से लालटेन मन ला उड़ाए बर लगिस। वो ओला मैसे मन के ऊपर लहरा करके मेला में बाजत गाना में नचाए बर लगिस। वाह! ए कतका जादू सरीक लागत हावे। अब कोको ला समझ में आइस कि ओहर अपन परिवार के संग में कतना खुश हे। सब्बो जीव मन ह फटाका फोरई ले डर जथे। अगर हमन फटाका फोड़तेन त अतेक उजाला कहाँ दिखतिस, धुआं म खो जतिस। दिवाली हर कछु पाए के निशानी हावय। हाँ। अरे वाह! ओ देखी, कंदिल। ओहो! अरे वाह, बहुत कतेक सुघर हवय। है ना? हव, कतका सुघर हवय। देवारी फटाका फोरे ले बड़का बने हवय। वो रात उत्सव के बाद ओहर अपन के घर गिस। बाहर अंधेरा रिहिस अउ लइका मन थोरकुन डरत रिहिन। सुना, डराव झन, सब ठीक हो जाही। देखे, उजाला वापस आ गे। कोनो अंधियार नइ, कोनो डर नइ। अरे, तोला का होगे कोको? कुछु नहीं, सबो बने बने हवय। मोला आज जनबा होइस कि देवारी माने का होथे। ओ, मोला तो जावन दव। नहीं। मया के संघरा पोटारे के बनथे, काबर के ते मोर जिंदगी के अंजोर रहस। अउ दूसरा दिन पूरा परिवार ह दिवाली ला बहुत अच्छा तरीका से मनाइन। परिवार अउ दोस्त मन मिले बर आइन। बच्चा मन ला चमकदार बॉक्स में बहुत अच्छा अच्छा गिफ्ट मिलिस, लेकिन जो चमक मनखे मन के मुस्कुराहट से आत रहिस, वो गिफ्ट ले हर बहुत ज्यादा अच्छा रहिस। हैप्पी दिवाली! जादू करई बड़ सुघर अउ अचंभा के गोठ आय। फेर जादू के संघरा आथे जवाबदारी, लोगन मन के दुख पीड़ा हल्के ओला उछाह करे के। त नोनी, जादू ला देख सुन के बने बने कारज बर करबे। देवारी की बधाई। जोहार संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आए होही, त वीडियो ला लाइक करे बर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलावो।